केप्या पेडामळार 16 बेकायदेशीर घरां मोडून उडयल्यात। कोमुनिदादीचे जमनीर आशिल्ली ही घरां खंय बेकायदेशीर। केपेच्या उपजिल्लोधिकाऱ्यान घरां मोडपाचो आदेश दिल्लो। ह्या वाठारांत खंय अशी 146 घरां आसात। लोकांनी खंय हो जागो कमी रेटीर विकतो घेतिल्लो। फाटल्या वर्सा नोव्हेंबरान ह्या घरांक नोटीश्यो काडिल्ल्यो तेन्ना काब्राल्यान चौकशेचे उतरूय दिल्ले, मात आज खंयचे कडेन कांय ना। तो असा का ना म्हणून त्याका खबर ना तर येलो आणि तुमचं नाव म्हणून बरोवन घेतलं नाव कोण तो सुबोध शिरोयकर मागीर कळटा की आमचं उदका कनेक्शन आसा वॉटर कनेक्शन मागीर तो म्हणपाक लागलो तुमचं मातसो स्टॉप करता म्हणतो म्हाका याद ना तुमचं आसा का ना म्हणून तुमचें नाव घातलं म्हणून सांगितलं ताणें रजिस्टर जागो कोणा कडल्यान घेतिल्लो जागो विनोद शिरोयकर कोण त्याचो भाव तो केन्नाच घेतलेलो ताजे 3 वर्स जाले कितले पयशे दिले 2 लाख दिले की कोणा जागो म्हणून सांगले न्हू जागो तो आमी सगळ्या लोकांनी घेतलं म्हणून तेजे कडल्यान तो सगळ्यांक विकता म्हणून आमी घेतलं तेजे कडल्यान। मेरा पति बहुत बीमार है, हार्ट पेशेंट है, शुगर पेशेंट है, मेरे छोटे छोटे बच्चे हैं। हमने 2015 से इधर आके रुका है। अभी किधर जाने का है हमारा। अब जगह दिया तो पैसा लेके दिया, वैसा दिया नहीं। जगह देने वाले की प्रॉब्लम है नहीं है, पहले जगह देने वाला ऐसा प्रॉब्लम का जगह है मत लो तुम, ऐसा बोलने का था। वो कुछ नहीं बोले, मैं हाय कुछ होता नहीं ऐसा बोलेंगे, हमें उम्मीद से लिए वो। क्या बोल के पे जाता क्या नहीं, ऐसा ही तुम पैसा दे बंद करो, मैं देखता बाद में कुछ हुआ तो मैं देखेगा कि मैं रुकाएगा बोला था। लेकिन ये घर ही मिला था आपको कि नहीं जगह नहीं लिया नहीं था? जगह हम सब भी किया ना। आपके पास डॉक्यूमेंट्स है कुछ भी नहीं दिया वो। कि कितना साल हुआ इधर रहता हम अभी हुआ 2.5 साल हुआ। नाम क्या 3 नाम क्या तुम्हारा आ जाते कौन लेते थे पब्लिक को, उसके बच्चे को, संसार को। नन्हे नन्हे बच्चे हैं, थोड़ा सामान रहा तो कौन भी ले सकते हैं उसको। आप कहाँ से है? हम यहाँ से गांव कहाँ का है? गांव का कर्नाटक। ये बच्चों का स्कूल किधर है इधर? जिला वार्ड में आज बच्चे स्कूल को गए नहीं गए, कैसे भेजने का सर। तो असा नाही किती झाले आम्ही आहो असा तुम्ही किती झाले माझ्याकडे हा आता तुम पोलीस कंप्लेंट भी करता सुबोधाचेर आता पोहे सगळे वयतले न्ही कंप्लीट करूया म्हणटा। दक्षिण झोन कम्युनिदाद प्रशासक परेश फळदेसाय आणि केपेचो मामलेदार प्रताप गांवकार कारवाय करतना सुवातेर आशिल्ले। 20 घरांचे मोडपाचे आमकां गव्हर्मेंटाची अप्रुवल आसा। ज्या घरांक लायट आनी उदक ना आनी ते उदक आनी लायट घेवपाचे प्रयत्न करता। तुमी पयला आसतलें थोडे घरां मिटर वायरींग करून दवरले आसा आनी तांकां उदक आनी लायट दिनाका म्हणून आमी ऑब्जेक्शन फायल केल्लें आसा बिफोर PWD इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट। आज ही 20 घरां आमी सगळीं मोडटलीं हे जे कम्युनिदादीचे जे एटॉर्नी आनी हे ते आसा तेच ही घर दितात तेंचेर बी कारवाई जाता काय कितें? हे एटॉर्नी कोण आसा म्हाका जर कंप्लेन येत जाल्यार आय विल डू द इन्क्वायरी अँड आय विल टेक अ नेसेसरी एक्शन। सो अकॉर्डिंगली ऑन मंडे आम्ही सगळे डिस्कस केले आणि ऑन मेटेरियल ग्राउंड्सार आम्ही त्या सगळ्या लोकांक तेका ऑलरेडी इन्फॉर्म केल्ले आसले मेटेरियल ग्राउंड्सार काल हांवें तुमकां पर्सनली म्हाजे तलाटीक आनी 2 PC केल्ली तेमकां सगळें सामान बिमान तुमचे कितें बिलोंगिंग्स आसा ते आमी भायर काडून दवरपाक लायले। ते थोड्या लोकांनी आयकले थोड्या लोकांनी आयकले ना। सकाळी जेन्ना डेमोलिशनाक आयले विथ स्क्वॉड एंड ऑल द पुलीस फोर्स एंड डेमोलिशन इज गोईंग पीसफुली। फाटल्या नोव्हेंबरात पेडामळ तिळामळावेल्या सुमार 146 फामिलींक 7 दिसां भितर सुवात खाली करची म्हूण शिरवय कम्युनिदादीन नोटीस काडिल्ली। कितेंय फायन घालून घरां रेग्युलरायज करची म्हूण लोक मागताले। काब्रालान तेन्ना लक्ष घालता म्हूण उतरूय दिल्ले, मात आतां लोकांची घरां जमीनदोस्त जाली तरी कोणाचोच पत्तो ना। प्रुडंटा खातीर मयूर नायक। प्रुडंटाच्या रिपोर्टा उपरांत नागरी पुरवण खात्याची 24 वरां भितर कारवाय। फातोड्ड्या सोसायटीन उंदराचे राज्य तांदळांत तांदूळ कमी आनी बरड चड म्हूण प्रुडंटान रिपोर्ट केल्लो। खात्याच्या अधिकाऱ्यांनी इन्स्पेक्शन करून सोसायटीवाल्यांक शो कॉज नोटीस काडल्या। खातेच बड्डल्ले तांदूळ धाडटा म्हूण सोसायटीवाल्याचो दावोय खात्यान भायर मारलो। They have kept rice and wheat stock separately, and the wheat stock is found to be old. It's very old stock, and so in that weevils was found, and they have kept rice and wheat on the ground without any this thing directly on the ground. So that is wrong thing, because on the putting on the ground means because of moisture weevils are there. So we have inspected the factory shop and sent a report to head office,
and I have taken this memorandum also against them and told them to submit the report explanation within 48 hours. In turn, the Director Civil Supplies also took the show cause notice, and today only we have this sent by post registered AD, and this show cause notice also in this they have kept this thing untidy. The fair price shop is not neat and clean also, so we have asked them to submit their explanation. Fair price shop, once the commodity food grains are lifted from the godown, it is the responsibility of the fair price shop to store and preserve the food grains properly, because it is food item, and they have also obtained FDA licenses. So FDA licenses is being given only after checking all these things. So they have to keep the food grains in a proper manner after proper preservation. So the FPS number 1 has not preserved it properly. That's why the weevils are there in the this weight. कुडबोना बोट ओनर्स सोसायटी म्हणटा ती सध्या रजिस्टर्ड ना. सोसायटीन सहकार निबंधकाकडे अधिनोंद रिन्यू केल्ली ना. ते संघटनेक सरकार मान्यताय कशी दिता? हे संघटनेचे बोटवाले ते जेटीचेर कशे कितें येतात काय म्हूण बोवाळ. निलेश काब्रालान फिशरीज मंत्री विनोद पालयेकाराक बरोच उजरायलो. निमाणे पालयेकारान चौकशी करून कितें तरी एक्शन घेता म्हूण उतर दिले. And he himself in his reply is saying that the one is given first, Kudbonda Boat Owners Development Society, is not registered. So how can he acknowledge this society? I am asking. This society is not valid at all. How can you give them validation by saying on bringing on record if they have not renewed their certificate? That means they are not valid. So you cannot allow them in operation in that speaker, sir. You are giving legal certainty to these people. If their registration certificate is expired, how can you bring on record of the house that this certificate has to be renewal has to be done? It is the onus of the society to bring the renewal. It is not the onus of the Department of Fisheries to do the renewal. Serial number 1 society is registered, only thing that it is not submitted renewal certificate. Speaker, sir, आप तेच सांगता न्ही सर. Renewal नसताना तू काय ताका validity कसो दिता? That this particular society should not be allowed to operate till that registration happens. I am asking only that, whether he will allow or no. Registration is not valid, so how can you make an illegality in your own department? So I am not saying that you should debar them. My thing is that they should not be allowed into looking after the affairs of the society because they are not registered. Their renewal has not happened. So this I want to ask Honorable Minister whether he is giving me assurance that these people till such time that they bring the renewal, they will not be allowed to enter the jetty. This is what I am asking. हांव एक्झामीन करता कितें आसा तें त्यानंतर निर्णय एक्झामीन ते करीत आसा तुझ्या दुसऱ्या म्हाका एश्युरन्स जाय की यू विल नॉट अलाव इलिगलिटी कशी अलाव करता स्पीकर सर. सो आई एम ओनली आस्किंग हिम that he should not allow these people to operate. Moment they bring a valid registration certificate, you allow them. Only this assurance I am asking. Am I wrong, Speaker sir, in asking an assurance, a illegality which is happening on the jetty to stop? I am only asking him to stop their operation. When they bring a proper license, then they cannot be allowed. I am not saying that don't allow them. Serial number 1 submitted that they will submit renewal certificate. If they Speaker sir, म्हाका हांव परतून तेच सांगता की when they submit a certificate, allow them. Till such time they submit a certificate, they should not be allowed the jetty. This is my only request, Speaker sir. I am not asking anything else. बरें हांव मान्य करता आनी अलाव करचो ना इतलें सांग सर. कितें मान्य करता म्हणजे तूं अलाव करचो ना न्ही इतलें म्हणटा. मान्य आमदार हांव कितें आसा तें कितें आसा तेजी चौकशी करून तेजेर निर्णय घेता. हांवूय बेश्टे सांगूंक शकना. बंद करतलो. हय. घेऊया एक कमर्शियल ब्रेक.